सांवर हमारा पने के बोल केहू के सने बाप बिगाड़ा और सने बेटा बिगाड़ा। तू का करब बताव त लइका ना खेले बता लइका धरी साली हमार लइका पूछला का लइका हां हमारे बिरौरे का सुनता रहनी है राजा हो अब नहीं दे हम तारा कुछ चिंता उता ना रहेला मरद खइलस कि ना ऐसा ही पासे काम पर भेज देता रू रौरा के देखी कि लइका के देखी ऊ त ठीक बा हमरो पतनी ध्यान कलर हम अब बहनी हमला कोरी अपने बनाई अपने खाई खाली टेंगे टेंगे मत करी टेंगे टेंगे हाँ ल टेंगे टेंगे घरी वायरल चलता जाना तारू कैसे बैठेंगे तनी यही पका दी टेंगे टेंगे पे हाँ। अरे जब से भइल बा मौगी के हमारा हो लइका करता खाली टेंगे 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 अरे जब से भइल बा मौगी के हमारा हो लइका करता खाली टेंगे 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 अजी यही तो चुकी लाइक बा टेंगे टेंगे करे लाइक बा टेंगे टेंगे ना करी हम ये तो चुकी लगा भी रोवे लाइक बा चिल्लाए लाइक बा सुन टेंगे टेंगे ना होई टेंगे टेंगे बेहटी होने ए बस तू त हटा ही के फेरा में रहेलू एने मुंड सन कलावत बस तू हटा ही के फेरा में बाड़ू जाई ना साल भला मुंडे न सरकावत रहनी तबे न होइया गुला हां तो हम जानते बड़ा लेकिन सुंदर भइल बा लेकिन सांवर हमारा पने के बोल के बुढ़ावा हमारा बाप जवन बानी ओकरा जिमा फालतू बस रहता घुमनिया करत रहता न काई तार बाबू ले न किया गुल बनी हम काम हम हो न किया ये गुल बनी ठीक बा आता ना न किया गुल बनी कहत सुनी हां साफ सुथरा एगो बात बताई हां अरे हमारे पे रहम का अपना बाबू पे रहम हम तोहरे पनु रहब हो हां तोहरे पन बुढ़ावा के छोड़ी होने बुढ़ावा के हेने सुन ना मन करत है एक दिन मार दी गोली मर जाई पराने खत्म हो जाई मार दी एकदम दोनों बेकत आराम से हां मार दी कहां ले आबो बुढ़ावा जीव का काल हो गुल बा कहां से ढेला दादा का हम चलो हेने सुना ना का बोली ये बड़ा पालान बांधल जाए का आज ये लइका का पाटावा कहां से जी हां है लइका का पाटावा हमार ई कहां से ई कहां है मोय ऊपर पसले बाड़ू का ही के चाक ऊपर पाट बाजी अरे हटा हो गले बकारी ना जी लटा गइल ऐसा ही तू करे नु खींचा रहला बस है ना अब तू अब हमारा वीडियो शॉर्टर हां बोली ना शॉर्टर रहबू नु एकदम हमन के ऐसा ही हमन के तो सुनते बाड़ू हो एकदम ओकरा के हम ओकरा के तो एकदम जहर बुझा तो दे दिन हूं कि हलक के मर जाए एकदम सुन लो पूछो ओकरा नहीं खे का हम कहे चलो हमनी के चल जाओ राजा हो बना ही दे में तोहरा दिल के दिल हम देले बानी रील पे जिया हो राजा हो बना ही दे हम अपना दिल के दिल अब देले बानी रील काला रनिया मदारी तू काला काला सूते मांदा हमरा के ला सूते मांदा आ गुला खचा खचा करे कब आइले बाबू सुना तारी तालो के बोली दादा सुनना नलन ना जी ई पकाई दी बुढ़ा हुआ सही पकालन का बाबूजी तू हो डिस्टर्ब करे लागेल मते सार तू नहीं का बाबूजी करवा दी हम ही सब करत है रे का का तनी मनी हरारू तू आके सुन तारा मोय मर दे ताइए मदारी होई आई दोपहरिया में सूते नहीं किस दे तो बताओ आई लइका के लेके आई जो बैठल हिया लइका खेलाई नहीं है एको हाली एको ली खेलाई नहीं है कैसे घर में काम धंधा होई आय खाना बनाई बाहर माजा धोवा फीचा कचार लइका जाई कि खाना बनाई बताई ना तनी सार तू नहीं एगो तो अपने बिगाड़ले बा मेहरारू के साथ साथ बिगाड़त बा तोरी के मैं बात सुनत आई त हमारा नियन लइका नहीं के त के त साथ रही हमारा नियन बा ए मर्दे कैसे ये कुल सुनल जाला मर्दे बूढ़ पुरनिया भइला तारा आराम करे के चाहिए एको वाली कहानी है कि लइका धली पतोहिया काम करती है त हम लइका धरी आ तू जे नाचबू गावे बू मारे घर में खाना ना खाई में खाना ना बनी घर में ना बनी तो दू हाथ खींच के ना दे दे हां ना तो लइका खेलाई तबे खाना मिली हां बनाई तो लइका धरब तबे न बनाई हम सर का करत हवे हऊ आय उ लइका खेलावे वाला हई ना लइका ना खई पहाड़ ढाहे लेना देखा सुनी पहाड़ ढा के आई लावे सुनी
घर के बूढ़ पुराने लड़के खिलावेला सन खूब तू जाने लो बूढ़ पुरानी जाने लो दे दे तनी खेला ले दे दे पले के धरी नाती के लइका उन कर पागल है का? नाती या के नाती को दे दे अपना जगह तेरा उल्टा बोलता रही हां कायदा ही हमारा लइकवा कायदा अरे ले आई अपन नाती या के बताओ रोले लगा करिया के भइल बा। ले जो सुता दे रे रोला के करिया भइल बा करियट हां रे हमारा लइकवा ना करियट भइल बा जैसे खानदान रहे सने नहीं होई तू का करब बताव त लइका रखले बता हां का करब सर हमारे लइकवा ना देख हां हमारे लइकवा हम देखी माने हमारे बिरौरे का सुनत रहनी है ढेर बोलबो नु त जाने लो ना ए साल तू तो बाहर ही रहता भाई सारी हमार लइका पूछला तैयारी कैला हवा तार लइका हां त हमरा क्या बता हमारे ना भइला देख सार तू नहीं जैसे ने बाप बिगाड़ा और सने बेटा लड़ बिगाड़ा जा सर लड़ जा हम तो चाहत हई लड़ जा बा। मर जा कट जा अरे सही करत रहन हटी हमरा से बोला मत आज के बाद अरे दीजिए मैं लड़का दिए ने लड़ी जा अपने में ला सार राम यार किया ए मर तू एकदम लहारा तू लगावत रहल कुछ अब सार तू मुए बा लाड़ा का तवा तार लइका हो गई तो सार हमरे के सूते नहीं खा दे त का कही खिसिया तो रहल खिसियाई ना वो तो हरे पे गरमाई बताओ तो हमारा पे गरमा गुल के ना हो गरमा ये कुल बात फालतू बोल दो तू ओकर का लगबो ना मदारी करा है जा तू ओकर का लगबो बताओ ना का लगबा ससुर लगबो उतार लइका हो गलू खूब तू लगवा है जे नाता जोड़े ससुर भसुर के आई मदारिया कहता तो ऊ ना लौकला ने मर दे तू हद बड़ा मार दे मुंह फाड़ दिए नहीं रा मना क्या बतानी जा मानत ये मनावा तारा कदम मर दे सारा खाली मेहरारू के मनावत आई करा हाउ करा हो घर के काम ना लौके लाएगा हूँ कि का होता का नहीं के होता जा मेहर के मनावा मानत आई खाना ना कुछ मिला था बस अरे पागले हऊ बाबूजी के जानत नहीं खू मोती दिमाग हल्का हो गल बा हम कहते कि हमरा भीड़ से चल जाई देख ये नु का खिसियाई बे लगे हटी जाई होने अरे खिसिया मत करे जा दम खिसिया सर को तुमको शर्म नाम का चीज है नहीं खे अरे ऐसे ना कोई मैं बूढ़ पुराने बैल में सही बोला हमें अरे चलो बूढ़ पुरानी न बाड़न काहे का टेंशन लेता रू हम बानी तो हमें तो सकल तो कोनो को रखले नहीं कि बाहरी है अरे ना हो ये कुछ सोचे लू बस तू आलतू फालतू चलो खाना दो वैसा ही मजाक करलन चलो चलो तो ठीक बा चल